किसान टीवी तरफ आज तुहंदिस खदमत मज हेम्बन मुतलिक दालि मुतलिक जानकारी हेत हाजिर तो यथ प्रोग्रामस मज करो कत युस जन यम हेम्ब ये वोपदावान दाल वोपदावान खास पे रजमा रजमा सारे खुद पसंदीदा दाल ये मज तो ब्रोह ते वोपदावान आज ते वोपदावान मगर कमी गई अत मज तो हेम्ब वनकस सारे पसंद यह बतौर सब्जी ते इस्तेमाल करान तो यह रजमा बतौर दाल ते इस्तेमाल करान क्या तरीक़ाकार अत मज कित पे हेको ज़्यादा पैदावार हासिल कर गो घरेलू सुथरस पे ब्या गो तिजारती सुथरस पे इनफरादी सुथरस पे अगर वो पन्ने खतर जरूरत लगान बे अगर हाजत नेर तो तमिस ते वातान मगर जन रोजगार जरिए अमिस ज़रात मज हासिल कर तो सह मुख्तलिफ फसल तो खास पे दालन मुतलिक तो आज डॉक्टर मोहम्मद अशरफ भट्ट साहब यमन सत करो कत हेड डिवीजन ऑफ प्लांट बायोटेक्नोलॉजी तो पान ब्रीडर तहस कलस यमो कर्म अत नस्बत तो यमन सत करो यमन निश करो मालूम कित पे हेको यमन हेम्बन हुंद पैदावार तो हुर्रावित तो बतौर दाल अगर थावन क्या पज कर डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। डॉक्टर साहब यम जन दाल इस्तेमाल करान वोपदावान खास पे रजमा सारे टाच बिल्कुल तो यम रजमा काश्त करान तो शुरुआस मज बतौर हेम्बे काश्त इस्तेमाल करान तो क्या तरीक़ाकार अमुक साइंसी तरीक़ाकार युथ जन पैदावार नीर जबर तो मेहनत लगे कम। बिल्कुल तुम फरमाव सही कि अगर वनक दौर वो दाल फसल हेतुन वो नायाब फसल बन जमींदार बोय अत मज इंटरेस्ट तीस निवान कह अम खतर कह वजूहत गोडनुक वजूहत कि अमिस रिवायती पन बेल लज डिजीज लज बेमार केमिकलो कोर वारिया नुकसान पत अत पैदावार तूत ज्यादा नेरान कह मगर ज़राई यूनिवर्सिटी कर अत मज बड़ मुनज़म तरीक़स पे कर अत पे तो ब्रोह जो वैरायटी अत शालीमार राजमाश शालीमार राजमाश रिलीज़ कर मगर चूँकि बस हमेशा वन जमींदार बोयस कि मौसमी तगीर तब्दीली किन आई बेमार केमिकल ज़्यादा शालीमार राजमाश गई पे सकम अत लज बेमार वारिया तो पत कर तकरीबन 12 वरियन कर रिसर्च अत पे तो बस बड़ खुश गसान वनस कि यह गई बे रजमा जो वैरायटी रिलीज़ ज़राई यूनिवर्सिटी पे सुकास्टी पे तो या शालीमार राजमाश 3 तो शालीमार राजमाश 4 वन अगर वो अमन सलाहियती सलाहियत कोत पैदावार तकरीबन 70 पे 60 किलो नान अकिस कनालस 70 पे 60 किलो नान अकिस कनालस यह वजली रंग अख दोफ रजमा तो ब्या मकाई सको इंटरक्रॉप कर कांजदार रजमा सह खास कर पहाड़ी इलाकन मज मकई लागान तथ मकई सत इंटरक्रॉप कर अत डख लागन जरूरत पे कह बे अत वो कि पन्निस तजुर्बस मज अत प्रोटीन कंटेंट असल इस मतलब प्रोटीन कंटेंट सारे दालन मज मगर चूंकि इस रजमा वैरायटी बनाई जो वैरायटी तकरीबन 50% प्रोटीन गो अगर 100 ग्राम प्रोटीन खेमो तो 50 ग्राम प्रोटीन 50 ग्राम प्रोटीन ये प्रोटीन हेम्बन मज तो दाल मज यह बेसिकली ब्रोह ज़राई यूनिवर्सिटी वैरायटी बनाम ये वन शालीमार फ्रेंच बीन सह हेम्बे खेन तथ मे राजवैली टाइपस पे वायलेट कलरस पे हेम्ब पेवान तथ सह हेम्बे खेन तथ मे प्रोटीन असल तथ मे 24% प्रोटीन सह वैरायटी वन चूँकि सह वैरायटी वारिया ब्रोह रिलीज़ गम तो पत कर चूँकि बस हमेशा वन कि ब्रोह वैरायटी तिमन तूत पैदावार नेरान कह मगर यम वैरायटी आज रिलीज़ कर नो तहकीक सपदान नो जर्म प्लाज्म अत मज कह कोलैबोरेशन तक मिसाल के तौर पर अगर रजमान हज कत करो मैक्सिको अमेरिका सत कोलैबोरेशन तत पे अन्नावान जर्म प्लाज्म ये सोरे जर्म प्लाज्म कोर्मुत कलेक्ट तकरीबन अत वोडरा एग्रीकल्चर कॉलेज में तकरीबन 800 किस्म रजमान हंद यह किस्म बे नबर अन्नमित मैक्सिको पे वारिया किस्म बे हिंदुस्तान के मुख्तलिफ सेंटरन सत कोलैबोरेशन करान बस हमेशा अत आइडियालजी सत अत इतफाक सत कि युत काल जर्म प्लाज्म बाकिन इंस्टीट्यूटन दिमो या युत काल जर्म प्लाज्म रजमा या बाकी फसल जर्म प्लाज्म बे सेंटरों पे अनो पत करो तिमन सत क्रॉसिंग पन्निस प्रोग्रामस में हेको न कामयाबी कर युत काल कोलैबोरेशन करो चाहे पत जर्म प्लाज्म
چاہے پَتہٕ ساینٹِسٹ گژھن اورٕ یورٕ خاص کر یُس جٔرٕم پلازم أسۍ دوٚیمٮ۪ن سٮ۪نٹرو پٮ۪ٹھ اَنان چھِ نیشنل سٮ۪نٹرو پٮ۪ٹھ اِنٹرنیشنل سٮ۪نٹرو پٮ۪ٹھ پَتہٕ چھِ أسۍ تِم اِویلویٹ کران ییٚتہِ تِمن چھِ گۄڈٕنٮ۪تھ 10-12 ؤرین تحقیٖق کران تِمن چھِ کراس کران پَتہٕ چھِ تِم اِویلویٹ کران تِمن وٕچھان پَتہٕ کارکردگی کیاہ روزِ سٲنِس ماحولَس منٛز تِکیازِ سون یُس کٕلایمیٹ چھُ یہِ چھُ ٹٮ۪مپریٹ کٕلایمیٹ ییٚتہِ چھِ سردی آسان تَتیُک جٔرٕم پلازم چھُنہٕ ڈایریکٹلی لگان ییٚتہِ کینٛہہ اِسلیے چھُ اَتھ پیٚوان گۄڈٕنٮ۪تھ 1-2 ؤرین تجرُبہٕ کَرُن کہِ یہِ گژھِ ہا میچور ییٚتہِ دانہِ چھُنہٕ میچر گژھان کینٛہہ مگر یِم رزما چھِ مکٲے چھِ یِم چھِ میچر گژھان تہٕ پَتہٕ چھِ أسۍ تِمن کراس کران ییٚتہِ تَتہِ پٮ۪ٹھ چھِ پَتہٕ اکھ مُنظم طریٖقس پٮ۪ٹھ أسۍ پَتہٕ سِلیکشن پروسیس کران اَتھ منٛز چھِ تقریٖبن 20-25 ساینٹِسٹ اِنوالو گژھان تہٕ تقریٖبن چھِ آن این ایوریج اوسطن چھِ تقریٖبن 20 پٮ۪ٹھ 25 کرور رۄپیہِ اکھ ویرایٹی بناونَس لگان اگر أسۍ تنخواہ وَنخواہ وٕچھو کوٗتاہ چھُ پَتہٕ خرچہٕ لگان واریاہ پَتہٕ چھِ مطلب اَتھ منٛز چھِ پیتھالجِسٹ آسان بٮ۪مارٮ۪ن ہُنٛد محکمُک آسان کیٚمۍ محکمُک چھُ آسان زٔمیٖن محکمُک چھُ آسان الگ الگ شوبن چھِ أکِس مُنظم طریٖقس پٮ۪ٹھ تِم 10-15-20 ساینٹِسٹ کٲم کران پَتہٕ چھِ یِم بناوان یہِ ویرایٹی. تَمہِ پَتہٕ آیے شالمار راجما چھُ اکھ مگر تَتھ لٔج چوٗنٛکہِ موسمَس منٛز تغیٖر تبدیٖل تَتھ لٔج پَتہٕ اکھ موزیک وایرس ڈِزیٖز کامن بیٖن موزیک وایرس لٔج اَتھ وایرس آو سُہ گوٚو نموٗدار یہِ بہٕ وَنان چھُس ہمیشہٕ کہِ موسمی تغیٖر تبدیٖلی کہِ یی اچانک کانٛہہ بٮ۪مٲرۍ یِتھٕے کٔنۍ گٔے یُس یہِ کٔشیٖر ہُنٛد پٔتِم 15 ؤری چھُس بہٕ وٕچھان 15-20 ؤری موزیک وایرس آیہِ واریاہ زیادٕ یہِ چھُ وایرل اکھ ڈِزیٖز اکھ یہِ چھِ دالن لگان تہٕ یہِ گٔے ییٚتہِ نموٗدار واریاہ زیادٕ تہٕ مگر یۄس یہِ ویرایٹی اَسہِ بنٲو شالمار راجما چھِ 3 تہٕ شالمار راجما 4 اَتھ چھُنہٕ اَمیُک اثر گژھان کینٛہہ اَتھ چھُ یہِ پٲدٕوار تہِ اَصٕل اَتھ چھُ پروٹیٖن کنٹینٹ تہِ اَصٕل اَتھ چھِنہٕ بیٚیہِ بٮ۪مارِ زیادٕ نۄقصان کران زٔمیٖندار دوس تہٕ تِم چھِ پرٛیویٹَس منٛز اَنان مُختٔلِف جایو پٮ۪ٹھ چھِ یِوان ہٮ۪مبَن ہُنٛد بیٲلۍ تہٕ تِمے چھِ وَوان تِم تہٕ زرعی یونیورسٹی چھا یِمو پنٛنٮ۪و وَرٲے باقٕے کُنہِ ویرایٹی سُفٲرِش کران یہِ نہ بُنیٲدی یِم اَسہِ ویرایٹی رِلیٖز کَرِ سُہ کاسٹ کَرِ تِمے ویرایٹی رِکَمنٛڈ کَرِ سُہ أسۍ دِمو پنٛنہِ ویرایٹی تِکیازِ یِم باقٕے ویرایٹی نیٚبرٕ یِوان چھِ یا یِم پرٛایویٹ ڈیٖلَر نِش چھِ آسان چھِ تِمن ہُنٛد بُنیٲدی چھُ تَتھ کہِ یُس یہِ کٕلایمیٹ سون چھُ سُہ چھُ ٹٮ۪مپریٹ کٕلایمیٹ تہٕ تِمو کَتہِ آسان تِم ویرایٹی چَک کَرِمَژٕ پَتہٕ ییٚتہِ چھا تِمو چَک کَرِمَژٕ تَمِچ اِنفارمیشن چھَنہٕ آسان کینٛہہ أسۍ چھِ ہمیشہِ زٔمیٖندار بٲیِس رِکَمنٛڈ کران کہِ نہ یِم سُکاسٹ رِلیٖز ویرایٹی چھِ تِمے چھِ پَتہٕ أسۍ ڈِپاٹمنٹ آف ایٚگرِکَلچر دِوان تِم کٔرِو تُہۍ اَصٕل پٲٹھۍ اِستعمال تِمن نیرِ پٲدٕوار واریاہ اَصٕل. ہٮ۪مبَن منٛز یوٚتامَتھ زرعی یونیورسٹی ہٕنٛز نٔو ویرایٹی واتہِ یِمن زٔمیٖندار دوستن تامَتھ تیٖتِس کالَس اگر تِم پَنٕنۍ یِم زَن رِوایتی تِم اگر کاشت کَرن مگر ساینسی طریٖقہٕ یُتھ نہٕ تِمن بٮ۪مٲرۍ لگہِ بٮ۪مارِ نِش روزن محفوٗظ تہٕ پٲداوار نیرِ اَصٕل. اگر أسۍ کَتھ کَرو یِمنٕے ہٮ۪مبَن ہٕنٛز کِتھ پٲٹھۍ چھُ کیٛاہ طریٖقے کاشت چھُ یِہُنٛد کِتھ پٲٹھۍ کَرِ سِلیکشن اَمہِ بیالٕچ یہِ کِتھ پٲٹھۍ وَیہِ یہِ زٔمیٖن کیُتھ گژھِ آسُن. بِلکُل تۄہہِ فرمووُ صحیح کہِ بسا اوقات چھُ بیول چھُنہٕ آسان ہمیشہِ زٔمیٖندار بٲیِس دٔستِیاب اگر أمِس پَنُن بیول پَنٕنۍ رِوایتی بیول چھُ تھاوُن أمِس چھُ اکھ ضروٗری اکھ نظر دِنۍ اَتھ بیلِس یُس بیلہِ پھوٚل سُکڑیومُت آسہِ تھوڑا ژَمٹیومُت آسہِ تھوڑا سُہ پَزِ نہٕ زٔمیٖندار بٲیِس قطن تہٕ قطن اِستعمال کَرُن تِکیازِ اَتھ چھِ 100% چھُ اَتھ آسان موزیک وایرس یُس یہِ رِنکٕل آسان تَتھ آسان جٔریان گٔمٕژ سُہ سُکڑیومُت ہیوٗ آسہِ تھوڑا بیلہِ پھوٚل سُہ آسہِ نہٕ پوٗرٕ پھۄلیومُت کینٛہہ رزما پھوٚل سُہ پَزِ نہٕ زٔمیٖندار بٲیِس اِستعمال کَرُن کینٛہہ تِکیازِ اَتھ چھُ پوٗرٕ چانٕس یہِ اَتھ آسہِ موزیک وایرس یُتھُے یہِ باسہِ نہٕ وٕنکیٚس زٔمیٖندار بٲیِس کینٛہہ مگر ییٚمہِ ساتہٕ پَگاہ یہِ زیٚیہِ ییٚمہِ ساتہٕ کُل بَنہِ اَتھ پَتہٕ یُتھُے یہِ پوش چھَنہٕ نیرٕنۍ اَتھ گژھِ سُہ وایرس گژھِ نموٗدار اَتھ پَتہٕ چھُ اَتھ سُہ گژھان سُہ پَنہٕ ؤتھٕر تھوڑا گۄڈٕ مۄٹان ہیوٗ پَتہٕ چھِ اَتھ گژھان یُس یہِ سَبزار چھُ سُہ ختم گژھان چھُ لیٚدُر گژھان سُہ چھُ موزیک وایرس تَمہِ سۭتۍ چھِ بٮ۪مٲرۍ لگان پَتہٕ سِلیکشن آف سیٖڈ یہِ گژھِ ویوٚٹھ پھوٚٹ آسُن اگر پھُٹمُت آسہِ سُہ پَزِ نہٕ اِستعمال کَرُن کینٛہہ اَصلی پَزِ تِتھ کٔنۍ بیل پھوٚل بدل رنٛگُک چوٗنٛکہِ رنٛگس منٛز چھِ فرق آسان چوٗنٛکہِ زٔمیٖندار بٲے یِم اَسہِ ویرایٹی رِلیٖز کَرِمٕژ تَتھ آسہِ رنٛگ کُنُے وۄنۍ چوٗنٛکہِ زٔمیٖندار بوے یُس یہِ اِستعمال پَنُن رِوایتی بیٲلۍ اِستعمال کران چھُ أسۍ چھِ وَنان اَتھ مِکسچر آف لینڈ ریسِز تہٕ اگر وۄنۍ أمِس آسہِ زٔمیٖندار بٲیِس آسہِ نہٕ ایویلیبٕل دٔستِیاب آسٮ۪س نہٕ بیول یہِ ہیٚکہِ پَنُن بیول اِستعمال کٔرِتھ مگر اکھ مُنظم طریٖقَس پٮ۪ٹھ ساینٹِفِک طریٖقَس بہٕ چھُس ہمیشہِ وَنان زٔمیٖندار بٲیِس کہِ آز چھُ ساینسی دور ساینسی دورَس سۭتۍ چھُ پَکُن برونٛہہ اوس نہٕ مِثال کے طور پر اگر أسۍ 30 ؤری برونٛہہ اَسہِ اوس نہٕ پَتہٕے لگان کہِ ہفتہٕ پَتہٕ کیاہ موسم آسہِ آز چھُ ایٚکیوٗ ویدر اگر أسۍ کرو اِستعمال آز چھُ پتہ لگان کہِ أکِس ہفتس 10 دۄہن ہُنٛد ویدر کنڈِشن کیاہ روزان أسۍ کِتھ کٔنۍ ہٮ۪کو پنٕنہِ ایٚگرِکلچر آپریشن اِستعمال کٔرِتھ أسۍ زٔمیٖندار بٲیِس پَزِ وقتس سۭتۍ روزُن
मिसाल के तौर पर अगर अमिस दाल फसल हमेशा ज़मींदार बॉयस रिकमेंड करान कि तुम लगियो ये ततनस थोड़ा डालान आस 0.05% गई स्लोप आसन यत रूद गई जमा कह तिक दाल फसल मज आव अक्सर वुचन कि अमन मूलस गसान पत बेमारी सह जरासीम जमीन मज या आब गो जमा या दम गो अत कह तो अत लगान पे रूटस बेमारी इसलिए यह गई डालान जमीनुक ख्याल बैल सर कर असल पे सुगड़ोमुत चमटोमुत फुल गि कह बेल फुल गि पूट अगर जमींदार बोय पन्ने बैल खतर गोडनथ सर थे कर बेलस 2 किलो कर या 3 किलो कर पूट बेल फल तथ थे दवच मलहम कर पे लाग सी ट्रीटमेंट तम सम तम अगर तखम अत बेल फलिस पे सह खत्म सह लगे ज्यादा कह 1 ग्राम लगान बावस्टन 1 किलोस जस्ट 1 ग्राम सह गो रुपये लगे अमिस 1 किलोस या 2 रुपये लगन 1 किलोस मगर अमि बेमारी अगर अमिस यह दस्तियाब कह यह बावस्टन तेल वन बह जमींदार बॉय सिफारिश करान कि यह करो सी ट्रीटमेंट बदल बायो फर्टिलाइजर क्या सह वनकस हर कुन कस्बन मज शहरस मज दस्तियाब 1 किलो बेल 1 किलो गोर इस चारवायन दिवान 1 किलो गोर 1 किलो बेल पे 1 लीटर आब बे 10 ग्राम अन यह बायो फर्टिलाइजर यह बायो फर्टिलाइजर डिफरेंट राइजोबियम या बे यह मार्केटस मज दस्तियाब वनकस हम पैकेट पाउडर 10 ग्राम पाउडर 1 किलो बेल 1 किलो गोर बे 1 किलो 1 लीटर आब यह अत मज रलावन त्रो पे बेल वजवन अत मज बेल यह थो तकरीबन अत मज ज़्यादा टाइमस थवन कह तिक पलस क्रॉपन चीज़ कि यह आब चवान जल्दी ज़्यादा टाइमस थवन कह 5-6 मिनट अत मज थवन यह रलो यह असल पे यह दवा अत असल पे पत एक साफ शफाफ पलव त्रो तथ पे थो यह रातस हॉकनावन यह थो हॉकनावन यह बायो फर्टिलाइजर यह गई शुटन थोड़ा पे दोम दह यह हेको असल पे लानन मज त्रत बहुत हमेशा जमींदार बॉयस करान यह गो सी ट्रीटमेंट अत त्रावन हु दवा कह मे वो बावस्टन त्रावन सह अत त्रावन कह अगर वह यह ट्रीटमेंट कोर्मुत हु ट्रीटमेंट पज कर पे कह तिक दयम मन कर तिक सह केमिकल ट्रीटमेंट मार पे जरासीमस यह जरासीम बायो फर्टिलाइजर यह बड़ मुफीद अत कुलिस खतर युथ यह बेल फल जमीनस मज त्रावान यह जवान युथ यह जवान अत मूल नेरान अत पे जमींदार बॉय मा पान वो अत मूलस पे लकट गंड तिम अकिस गंडस मज लच बद जरासीम लच्छन मज जरासीम राइजोबियम लेग्यूमिनोसरम तिम योर थवान योर हालांकि तिम वैसे तक जमीनस मज मगर योर ट्रीटमेंट दिवान तम तिम गंड हुरान वारिया ज्यादा तम युथ कन मतलब इन्फेक्शन आ खुदा ना खास कंस पत सह इन्फेक्शन गि तम पे ठीक मगर अगर यह दवा फूल खेवान सह ग जल्दी ठीक इथे कन यह बायो फर्टिलाइजर ट्रीटमेंट दिन सम गंड बनान ज्यादा वल बनान जल्दी बनान तम क्या यह जमीन मज कड़ान जमीन मज हवा यह जरासीम करान यह हवा कड़ान अमे अत खाद बनान नाइट्रोजन दिवान अमिस कुलिस तो कुल अमिस दिवान रोजन खतर जाय यह एक किस्म दनवनी फायदे अत वन सिम्बायसिस अमि क्या कुलिस लगातार लवर डोजन मज नाइट्रोजन रोजान मिलान तवे वन जमींदार बॉय यूरिया खाद मत त्रो ज्यादा दाल फसल कह मगर यह नोशन जमींदार बॉयस कि यूरिया खाद त्रावनी सह गलत अगर 1 कनाल कत निमो 1 किलो यूरिया 5.5 किलो त्रावन डाई खाद 5.5 किलो डाई खाद त्रावन जमींदार बॉय करान यह खाद त्रावन जमीनस अत दाल फसलस पोटाश त्रावन 2 किलो 5.5 किलो डाई खाद 2 किलो पोटाश खाद बे 1 किलो यूरिया त्रावन यह अम मूजूब त्रावन कि इत काल यह बेल फे जे असल पे या हो सकता है कि जमीन मा कमजोर दाल फसल जमीनस जरखेज बनावान बेशक मगर डाई खाद पोटाश खाद जरूरी मगर योर योर त्रावस यह जमींदार बॉय गलती करान कि यह खाद जमीन अत त्रावान दाल फसलस कह 1.5 किलो त्रावन 1 कनालस 1.5 किलो 1 कनालस त्रावन यम वेराइटी 1.5 किलो 1 कनालस त्रावन बे हमेशा जमींदार बॉयस करान सिफारिश कि 3 चीज़ जरूरी सीड बे मैनेजमेंट प्रैक्टिसेस बे पत यम साथ हार्वेस्टिंग वगैरह करो मगर 4म चीज़ आमत ये वन मैकनाइजेशन
वन मशीन लोन दान मशीन लोन दाल फसल मशीन कर सोइंग मशीन कर वीडिंग घास कर वो रूद न मैन पावर कम खास कर अगर कत करो ये मैन पावर कम आबादी हूँ दबाव ज़्यादा मैन पावर अवेलेबल कहें इसलिए बहुत हमेशा जिम्मेदार भाई जोर दिवान कि ना मशीन पे करो मैकेनाइजेशन जरूरी लर्नन मज लू दिन फसल 60 सेंटीमीटर दिन ओड मीटर खो थोड़ा ज़्यादा पान थवन फैसले लाइन पे लाइन बे पे कुल पे कुल थवन 20 सेंटीमीटर अम सत क्या पगह हेको वीडर पकन अत मशीन जरिए इवन मतलब अगर अकै वेराइटी जरूरी बेर बनाने कह अगर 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 ना बेहतर छकित न कह लर्नन लाइन बेहतर गो अगर असल पे सीड पूट असल बेहतर गो अको फल त्रावन बेच चीज बस हमेशा सिफारिश करान फ्राम ज़राई यूनिवर्सिटी कि लर्नन मज अगर लागो पगह गई वीडर मशीन यह चलावनस मज गई आसान अस बचे ये वनस नव टेक्नोलॉजी आम हालांकि जिम्मेदार बस वन तूत पता कह वन इंशाल्लाह ज़राई यूनिवर्सिटी मज स्कॉसस मज करो आर्टिफिशियल मशीन लर्निंग आर्टिफिशियल इंटेलिजेंस तथ मज कर कहें मशीन पकि पाने नफर रोज अतनस इत ड्रोन इस्तेमाल करान आज दवा छकन खतर इथे कन रोज वीडर पकि पाने रिमोटस पे युथी पाने यी वापस पाने यह तर बीस लाइन मज पाने रिमोटस पे नफरस पकुन सतस ताम जिम्मेदार भाई हमेशा टोंगरियों सरान यह पता आई स्टेज कि वह करो मशीन वन आई ब्या स्टेज कि ये जन रिमोट सरी पकन मशीन अमिस नफरस थप कर यह पकि पाने आल कूत जमीन मज त्रावन सह नन सोरे रिमोटस पे यह ग तोतनस तौर पे फेर योकन पाने पे कर नफर अत रिमोट चलावान यह रोज कंप्यूटरस पे या यह अमिस रिमोट अथस यह अगर जमींदार बोय टोंगरे सत करान कनाल मशीन सत 10 कनाल मगर यह ब्या रिमोट तम सत 20 कनाल गो सन रिसोर्सेज बचान टाइम क्रूशल फैक्टर टाइम यूत बचे तूत कामयाब वक्त यूत इंसान कदर कर तोतान हेक कामयाब कहें फरमो यह दाल वावन तरीक यह हेको बतौर हेम्ब इस्तेमाल कर पे यह हेको दाल बना बुनियादी अगर यह वेराइटी ज़राई यूनिवर्सिटी वेराइटी रिलीज कर सीड पर्पज खतर कर वेराइटी मगर चूंकि यम सात हेम बनान यम सात ब्योल फुल वन पूट बनियोमुत तूत कह तो हेम्ब बनेम हेको यह पतल इस्तेमाल कर पतल हेको इस्तेमाल कर मगर रिलीज कर सीड पर्पज खतर यम सात जिम्मेदार बोय वक्त किस नज़ाकत साइंटिफिक दौरस सत पकि चूँकि सारे खुद बोड़ मरहल वनकस क्लाइमेट चेंज मौसम तगीद अत मतलब तुम मीडिया वाबस्त साइंटिस्ट करान डिपार्टमेंट ऑफ एग्रीकल्चर वाबस्त जिम्मेदार बोय ये चनवे अलर्ट रोजो हुशार रोजो नई नई वेराइटी ज़राई यूनिवर्सिटी रिलीज कर तिमन पे फोकस कर हाँ पे बस हमेशा जिम्मेदार बस वन कंजर्वेशन कर बेलिस कंजर्वेशन कर तम लगिन तम अगर 10 कनालन लागुन अकिस कनाल लगिन पन ब्योल 9 कनालन पर कर कमर्शल तम सम अमिस मिल पोस टूक ज्यादा तो पन रवायती बेल तो रूद पन्न जाए बरकरार तम तरूरी जिम्मेदारी तो ज़राई यूनिवर्सिटी माहिरन सीड बैंक वैरायटी सारे मौजूद जर्म प्लाजम रोजन सोरे मौजूद तक कुछ वक्त मा ये सह कि सह जर्म प्लाजम लगे जरूरत तो पैदावार नान वनो अत दाल असल पैदावार बे प्रोटीन अत यह फसल दाल फसल अत कोता तकरीबन टाइम लगान तैयार गस दाल वो अगर अप्रैलस मज लागो ये तकरीबन बेहतर अप्रैल बस हमेशा सिफारिश करान कि अर्ली लगियो क्रॉप 15 अप्रैल पे लगन क्रॉप 15-20 अप्रैल पे लगन फसल अगर तम सुले चूंकि अत अप्रैलस मज रूद पेवान तो तेल गो जमीन तिथ आब गोसन जमा गसन कह पे ब्योल खराब गसन खतर रोजान इसलिए अगर ड्रेनेज असल पे आब नेरन गुजार असल पे तेल कह हेको अर्ली लगित अप्रैलस मज टेम्परेचर ठीक परवाह कह हेको गो बेहतर गो 15 अप्रैल 20 अप्रैल पे यह 130-135 दह 140 दह तामत
अगर ऐसे अप्रैल मई जून जुलाई अगस्त सितंबरस में 5 रेत अत लगान असल पे गए 4.5 रेतन मज असल पे तैयार अत हेको पे रोटेशन में हेको अत वंद फसल ते ब्या लगित चाहे पे बगल लागो चाहे पे मटर लागो या मसूर लागो अत हेको जमीन अक्सि फसलस तान महदूद थवन क्या मुख्तलिफ फसल काश्त कर मुख्तलिफ वापन मज तो अति हेको अम नश भरपूर फ़ायदा हासिल कर तुंद डॉक्टर मोहम्मद अशरफ भट्ट साहब जानकारी दिन खतर शुक्रिया।